चितरंजन दा जी का यूट्यूब मन में बहुत कोई देखले होगा, बहुत कोई जानत होगा, ठीक ना। समाज के प्रति इतना जागरूक रहेला और एकदम रात दिन एक करके अभी हम इनके जहाँ जहाँ आदमी मन के अथी करले हैं, मतलब थोड़ा मोड़ा प्रार्थना जहाँ चलेला से जगह जाए मन के अभी न रात दिन मन के अथी करेला, सब कोई देख लो। ये हम इनके चितरंजन दादा के मुड़मा के, ठीक ना। इकर से तो इनके परिचय करा देवेला और ये कुछ बात के अपन के रखते है। और एक ठो हम इनके मेहमान मने आए हैं, का नाम है? मुन्नी उरांव। मुन्नी उरांव। रातू बड़का टोली से। रातू बड़का टोली से है। ये भी हम इनके देख के मतलब अपना खुश होए के हम इन लाली अलग की मतलब बहुत अच्छा करे ना कह के ये भी अपन परिचय दो शब्द रखे चाहेला। चले उकर से पहले हम चितरंजन दा के बोली ला दो शब्द थोड़ा सा बता देते हैं अपन परिचय दे के। जय धर्म दादा चितरंजन। तो जय धर्मेश, जय चाला। तो हम बोले चाहबो कि कोई बड़का छोटका नहीं हो, कोई बड़का तुहनी बड़का काम करे लागल, ठीक है ना। केवल तुहनी के हम जो एकले दुखले हो तो से उनके सपोर्ट और मदद करत ही हो, ठीक है ना, ताकि हमनी का सरना धर्म हो सेकर विशालता और जो महानता हो उस महानता के हम दिखाए कर प्रयास करत ही, ठीक है ना। विशेषकर हम तो बात बतावे करब, बैठबे करब, लेकिन ये बहन हमसे काफ़ी दिन से फ़ोन में बात करत रहे और समाज कर बात ये रखे चाहत रहे। तो कल है इकर से हमार मुलाकात हलो और ये रांची बटे राहुल और आज फिर हम बोलिए कि ठीक है, जाए खोजत हो ये मुड़मा जतरा कुटा शक्ति कुटा में, तो हम कहले कि वहाँ हम नहीं जाती हम यहाँ आवत ही। तो हम कहले ठीक है, 9 बजे हमके यहाँ बैठाबे, तो ये मैया यहाँ बैठा लो के हम ले का लिए हैं। तो ये अपन संदेश के देते और संदेश देवे से पहले हम थोड़ा सा और बताए चाहब कि हमने के ज़्यादा से ज़्यादा हमने के अपना धर्म के प्रति ज़्यादा बात करना हो, ठीक ना। अपना धर्म मतलब हमने दूसरों अन्य धर्म बोल सकिएला, ठीक है ना। नहीं तो हमने कि मिशन धर्म के बारे में आलोचना नहीं करना हो, हिंदू धर्म के बारे में आलोचना नहीं करना हो, मुसलमान धर्म का आलोचना नहीं करना हो, केकरो आदमियों का आलोचना नहीं करना हो। हमनियों का आदमी बहुत सारे जैसे उल्टा सीधा करा तो सेहो उनकर हमके आलोचना नहीं करना हो। हमें क्या करना हो, अच्छा अच्छा ही बात ही करना हो, सबके समेट के लेके चलना हो, ठीक है ना। तो हाँ, तो बता तो अपना परिचय देते हुए और ये अपना काम के बता। सभी को जय धर्म। आज सबसे पहले मैं ये कह